आज सुबह बिहनिया ले मौसम बदले के सेती ओलावृष्टि के संगे संग बरसात घलोक होइन। एमा मुख्य रूप ले कोरिया, कवर्धा के संगे संग छत्तीसगढ़ के बहुत अकन जिला हवे। ये बेमौसम बरसात ले किसान मन प्रभावित होही। चना के खेती ले रहर के खेती, तिवरा जैसे फसल लेने वाला किसान मन ह। कल प्रदेश के मौसम में अचानक हुए बदलाव के बाद तेज बारिश और ओलावृष्टि से प्रदेश के अलग-अलग इलाका में रबी फसल ला नुकसान पहुंचे के समाचार मिले हे। रविवार दोपहर के बाद प्रदेश के मौसम में जोन बदलाव आइस, तेखर से ऐसी स्थिति बन गिस कि जैसे अभी बारिश के मौसम होवत हे। बताय गे कि कोरिया जिला, कवर्धा जिला, गौरेला, पेंड्रा, मरवाही, सरगुजा, लखनपुर, दरिमा, मैनपाट, बतौली, लुंड्रा, उदयपुर, अंबिकापुर, मैनपाट समेत अलग-अलग इलाका में लगातार भारी वर्षा और ओलावृष्टि के कारण चना, अरहर, तिवरा जैसे फसल ला खास तौर से नुकसान होए हे। मौसम वैज्ञानिक मन के कहना है कि पश्चिमी विक्षोभ के प्रभाव से ऐसन बारिश होत हे। अवइया 1 से 2 दिन तक के ऐसने मौसम प्रदेश के दूसर-दूसर इलाका में अभी भी बने रहे के संभावना हे। एखर सेती अपन फसल ला, खास तौर से किसान मन ला सुरक्षा करे बर खुद से ही उपाय करना पड़ही, ऐसी सलाह दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।